सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। और अभी चिंटू के स्टाइल थोड़ा सा देख लो। देखे हो ना आप मन चिंटू के स्टाइल ला, तो है इसनेच है ना। और चश्मा ल मत लगा, अभी अंधेरा होथे, अइसे कहे तो अपन खुशी खुशी निकाल के लगा लिए, तो मैं नहीं मना करे। और मोर मेहंदी वाले हाथ, अभी जब तक मेहंदी है तब तक बहुत सुंदर दिखत है, जब निकले के पारी आथे ना तो कैसे दिखथे। ओकर बाद चलो मिलथन जाके आप मन से। चश्मा निकाल लो, ऐसे सिर में रख लो, ऐसे निकाल के, ऐसे सिर के ऊपर। अब मुझे साफ साफ दिख रहा है। अब मुझे साफ साफ दिख रहा है। मैं मोमोज खाऊंगा। मारूंगा, मोमोज खाएगा तो। दूसरा पूछ। दूसरा कुछ? फ्रेंच फ्राइज खाओगे? तो बर्गर। बर्गर। ले ना, वही मंगा। अरे, चाउमीन। चाउमीन खाएगा ना, पहले चाउमीन खा ले, फिर बाद में मंगाएंगे, ठीक है? तो हमन ह आ चुके रहेन रिवर व्यू के पास और यहाँ पास पूरा चौपाटी लगे रहिथे। और अभी मोर जेन मैं ह अपन बर मंगाए हव, ओह बनत हे। और जीतू जी मन ला जोन कुछ खाना रहिस हे, ओला अपन मन ले आइस। मोर म अभी थोड़ा सा टाइम हे। और चिंटू ह ऑर्डर करत रहिस हे, तो ओला डांट पड़िस हे। और जीतू जी मना करत रहिथे, "ये चीज़ मत खाया करो, वो चीज़ मत खाया करो", लेकिन दिल है कि मानता नहीं, मन है कि मानता नहीं, मन माने नहीं हमर, कभी न कभी खाए के मन लग ही जाथे। तब तक अभी चिखवात हे मोला अपन म के जेन कुछ भी मंगाए रहिस उमन ह, मुंगोड़ी रहिस हे और आलू गुंडा, चिंटू आलू गुंडा कहे रहिस हे और बड़ा भी रहिस हे। और एती बर चाउमीन बन के आ चुके हे और मैं और चिंटू दोनों लगे हुए हैं खाने में। और पानी के बॉटल भूल गे रहेन, तो पानी भी लेके आइस घर से ना। पानी लेके ही निकलथन हमन, बाहर निकलथन त, लेकिन कई दिन मैं भूल जाथों, तो दिन खरीदे ल पड़थे हमन ला बाहर म। अभी पानी ले आए, देखो, पानी कभी भी कहीं भी जरूरत पड़ जाथे। अभी मौसम भी ह गर्मी के है ना, तो पानी रखे ही रहना चाहिए, और खासकर लइका ओरही मन ला। और वही चीज़ ला मैं भूल जाता। तो फिर अभी मिलथन हमन आप मन से बिहानिया के बेरा। तो सुबह हो चुके हे और मैं हर लेट से उठे हूँ, मतलब मैं नहीं, मोर छोटे से फैमिली थोड़ा लेट से उठे हन। जीतू जी के छुट्टी हे, तो फिर जीतू जी ला मिल गे हे नाश्ता के ऑर्डर। चिंटू और मोला डैड के हाथ के पसंद के पोहा, मतलब पोहा पसंद हे डैड के हाथ से खाना, तो बोल दिए हन ओला, तो बनात हे। और मैं ह तब तक अपन सब्जी के तैयारी करत हव। कोचई फेवरेट सब्जी मोर, तो ओला मैं छील के रख दिए हव, काटत नहीं ओला ना, बनाए के समय काटबो, तो ओला ना मैं छील के रख दिए हव। और अभी दिखात हव आप मन ला, जीतू जी बनात हे पोहा, और मैं ह ना पानी भरे के कोशिश करत हव। पानी हर ना टंकी में हे, ना मोटर म पानी चलत हे, कुछ म पानी नहीं हे। तो का करिन जी, फिर से वही समस्या। तो कई दिन अइसने प्रॉब्लम होथे, लेकिन थोड़ा देर के बाद म मिल गे रहिस हे हमन ला पानी ह, है ना। तो अभी फिलहाल नहीं चलत हे। तो वही मैं जीतू जी ल बतात रहे हव, नहीं चलत हे कहिके मैं परेशान होत रहे हव, नहीं मिलही कहिके, लेकिन बाद म मिल गे रहिस हे। वॉइस ओवर तो मैं बाद म करत हव ना, तो मैं बता सकत हव आप मन ला कि भविष्य म काय होए रहिस हे। ओ दिन के बात हे, अभी तो पास्ट हो चुके हे। तो फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद म। नहाए हन, खाए हन, ओकर बाद फिर है ना, नहाए बर कतका मोर समस्या होइस, चला मैं अभी आगे आप मन ला बतात हव। मैं नहाए हव आधा बाल्टी पानी म, बस बाल कइसनो करके धोइस हे, वही सही हे, बाकी मोर नहाए नहीं नहाए से कोई वो नहीं हे, है ना। नाम मात्र के नहाए हव आधा बाल्टी पानी म। चल, मोर बाल तो धोआ गे, कपड़ा मन ह रखाए छे अभी तक, कपड़ा धोआए नहीं हे। और मोर पति देव हेल्प करत हे खाना बनाए म, जीतू जी के बारी। देखथन का बनाए हे। मोर फेवरेट सब्जी बनात हे, ए दे। जीतू, जीतू जी, और कॉकरोच है उधर, उधर। यही में घुसरिस हे, दही बिला में। तो कैसे? ये दही में घुसरिस हे। हाँ, तो वही तो कहा था मैं तोला। त ए पार ले, ए पार रास्ता है बस। बंद ही रास्ता है बस। ए मेर ले फिर अउ अंते कति ले आ। वही ना, वो कुछ गेम्स बनाया है। प्रतीक नहीं करते यार, बड़े वाले बहुत से उनके पकाए हैं, बोल रहे हैं। संतोषी की सब्जी रेडी होने वाला है। कड़क है। का कड़क हे जी? रखा, रखा। अंदर पे हूँ। ठीक है। 3 दिन हो गए ना इसलिए। ये लेना, ये खेड़हा बस धो दे हंव, और एला फेंक दे। फेंक दे नहीं, एला पोंछ के साफ कपड़ा में ये कर देबे। पनीर दे फेर। अब खेड़हा नहीं है, खत्म, लास्ट है। नहीं खाना है। ले चल। हो गया? घर मत मुड़ा मेरा। तो संगवारी हो, अभी वॉइस ओवर करत करत मोला याद आइस हे कि खाना तो अभी बनत रहिस, मैं बोले हंव नहाए खाए के बाद में ऐसे कहे हंव ना, नहाए हन खाए हन ऐसे बोले हंव, तो नहीं, पहली शुरू नाश्ता करे हन, पोहा खाए हन, ओकर बाद फिर नहाए हन और बाद में हमन हा फिर खाना खाए हन, है ना। जैसे कि अभी आप मन देखे, मोर नहाए के बाद सब्जी बनतेच रहिस हे, मोर पति देव बनाइस हे मोर पसंदीदा सब्जी। तो फिर खाना खाए के बाद में फिर मैं, है ना, शाम के टाइम में तो मैं आ चुके हूँ बाथरूम में कपड़ा धोए बर। तो कपड़ा मैं हा जैसे कि बोले हूँ कपड़ा नहीं धोआ है करके, तो कपड़ा ला मैं कांच चुके रहे हूँ और एक पानी बस फरियाए रहे हूँ और दूसरा फरियाए बर पानी नहीं रहिस हे। तो कई ठो बात अइसने बोलते बोलत मतलब ना थोड़ा से आगे पीछे हो जाथे, है ना, तो कई बार क्लियर नहीं हो पाए बात ह। तो चलो अभी क्लियर हो चुकिस। एती बर मोर कपड़ा धोआ गए और पानी ला मैं हा एक्स्ट्रा बाल्टी में भर के रख दूहूँ, टब बस में नहीं भरंव। तो अभी मैं हा सब ला जमा देथंव, जेती जेती ले जेन चीज ला निकाले रहे हंव, है ना। तो अभी बाल्टी रख देथंव, एम भर के रखहूँ पानी सब, और टब में रखहूँ, बाल्टी में करके रख दूहूँ, तो थोड़ा से काम आही, नहीं चले ना तो वही काम आथे। फिर मैं हा आ चुके रहे हंव किचन में। किचन में मैं हा सब बर्तन मन ला जमात हंव। ये सब बर्तन हरे हमर नाश्ता पानी के, और अभी ये सब ला जमा लूहूँ, ओकर बाद फिर अभी मोला फिर से बर्तन धोना है, फिर से बर्तन मांजना है। ये हर अभी खाना खाए हन तेखर हे, है ना। तो दोपहर म खाना खा के, जैसे कि मैं अभी बोले हंव कि जीतू जी के छुट्टी है, तो थोड़ा से फिर से मिस्टेक हो गए रहिस हे। जीतू जी के छुट्टी पूरा छुट्टी नहीं रहिस हे, ओकर ऑफिस ले फोन आतिस तो ओला जाना रहिस हे, तो ओकर फोन आइस हे ना, तो दोपहर म चल दिए रहिस हे। और मैं हा फिर कपड़ा वपड़ा धोए, तब तक शाम के टाइम स्टार्ट होवत हे। तो मैं का करे हंव कि सुबह के नाश्ता वाले बर्तन रहिस हे, ओमन ला जमा दिए हंव और टब खाली होइस हे, तो फिर ना मैं बर्तन ला धो धो के ना टब म रखथंव, ताकि एमा के सब पानी ह अच्छा से छंट सके। ओकर बाद फिर ना टाइम म फिर मैं जमाथंव, तो जितना पानी रहिथे सब टब म रहिथे। ऐसे करके मोर काम ह होथे। और चिंटू ह अभी आराम करत हे, तो ओह ना दोपहर म खेलथे और वही जैसे 3 या 4 बजे के पारी आथे ना, तो फिर करीबन वही 3 बजे, 3 बजे सोए ला करथे। तो कई दिन सोथे और कई दिन सोबो नहीं करे घलक, तइसना लइका हे मोर। सोए के मामला में ना बहुत ही कच्चा हे, और रात के भले ही सोही और दिन के ना नहीं सुतय ओतका बड़ लइका ह। और अभी के नहीं, वो छोटे रहिस ना तब भी से ओहर ना, वो बचपने में 4 महीना तक के ओहर दोपहर में वही नहा खा के, कई झन लइका मन ला नहवा देबे त एकदम आराम से सोथे, तइसना मोर लइका बिल्कुल नहीं रहिस हे। वो दिन के सोए बर बहुत कच्चा हे, वो सोबे नहीं करे। और बचपन से ही ओहर ना रात को मस्त आराम से सोथे, तइसना टाइप के। तो अभी फिलहाल वो सो गे रहिस हेवय और मैं ह अपन काम मन ला निपटाए हंव। और सो के उठही तो ओला कुछ खाए के चाहिए रही, तो ओखर बर मैं ह, ओखर बर भी और अपन बर भी, है ना। तो आम मंगाए रहे हंव, तो लाए रहिस हे पति देव, और फ्रिज से निकाल के रख दूहूँ, तो चिंटू के उठत ले बढ़िया से ठंडा होए रही, तो पानी में थोड़ा सा डुबा के रख दे रहिथंव मैं ह, ऐसे करके। तो फिर तब तक कुछ और काम कर लिया जाए, है ना। तो मैं ह बॉटल मन ला ले आए रहे हंव पानी भरे बर, बॉटल में भर के रख दूहूँ फ्रिज में। और अभी कभी कभार ठंडा पानी पिए के मन लग जाथे ना, तो फिर काम आथे सब चीज़ ह, तो मैं भर के रख दूहूँ। और आज के व्लॉग में मैं कतका कन बात ला एकदम क्लियर कर, कई ठो ना छूट जाथे, कई ठो बात ह ना अच्छा से क्लियर नहीं हो पावे। और आज के व्लॉग में बहुत सारा, मतलब, थोड़ा बहुत आगे पीछे बोले हंव, लेकिन सब बात ला मैं क्लियर कर दिए हंव, है ना। तो अभी मैं ह देखो फ्रिज में जमा दिए हंव पानी के बॉटल मन ला, और पानी के पाउच, बहुत सारा पानी पाउच रखाए हे जीतू जी, है ना, भर के रख दिए पूरा। और वो रखाए हे, चिंटू देख देख के ललचाथे पिए बर ओ ह, लेकिन मैं ह ओला पानी पाउच ला नहीं दंव। और फिर मैं ह फ्रिज ला थोड़ा से साफ सफाई करत हंव, झाड़त हंव, और पानी के छींटा रहिथे ओमन ला पोंछे हंव। और एती बर खेड़हा रखाए रहिस हे, तो ओला मैं ह, जाओ ना, तो ओला मैं ह पन्नी म भर के फ्रिज म जमात हंव। सब फ्रिज के काम ला निपटा दिए। ओकर बाद फिर अब मैं ह अपन जेन फल रखाए हे, ओला मैं ह काट के रख लूहूँ। आम रखाए हे एती बर, और अभी ये ह अउ अच्छा से पकही, जैसे कि अभी मैं काटहूँ, दिखाहूँ आप मन ला। थोड़ा से डोहर टाइप के हे, तो इसना है ना, थोड़ा से मीठा नहीं रहे, है ना, हल्का से खट्टा टाइप के रहिथे। तो अभी दो चार दिन रही ना, तो फिर अउ खाए तेन ह तब तक पक जाए रही। ये देख सकथो आप मन, डोहर हे अभी एकदम। और कई झन मन ला इसनो खाना पसंद रहिथे, है नहीं, लेकिन मोला ना मीठा रहिथे तो ज़्यादा अच्छा लगथे। तो मैं मस्त कट कर लिए हूँ और अब जाके बैठूँ मस्त आराम से, मोर काम तो हो गए। अब अपन बिटिया के साथ थोड़ा से बातचीत करबो और खाबो, है ना। ये देख सकथो, एक ठो आम हमर दोनों झन बर काफ़ी है। और मोला ना गुठली खाना उतना ज़्यादा पसंद नहीं है। जैसे गुठली खाबे ना तो, अब तो दांत भोथला गे हे, नहीं खा सकों मैं हा। बचपन के बात अलग रहिस हे। और अभी ये देखो, मैं चिंटू के पास आए हूँ, लेटेच रहिस हे, लेकिन का है ना, कई बार लइका मन साथ खेले के मन लगथे, तो मैं ना कई दिन उठा देथों ओला इसने। और जब तक वो जागत रही, तब तक मैं हा अपन मोबाइल में बिजी रहिहूँ और सो जाथे ना, तब ना बात करे के मन लगथे मोला, तो कई दिन उठा देथों मैं हा। और एती बर सब ओकर खिलौना वगैरह रखाए रहिस हे, तेन मन ला दिखात रहेंव, मेहंदी रखाए रहिस, ओला दिखात रहेंव, चश्मा रखाए रहिस चिंटू के, ओला लगा के देखत रहेंव मैं। चिंटू ला थोड़ा से बात करे हूँ और मैंगो खाओगे बेटा कहे था ना, ओकर आँखी थोड़ा बहुत लटके रहिस ना, झक ले देखे लगिस हे, हाँ, खाए के चीज़ मिल गे ना। तो फल वल बर ना, कई ठो फल ला खाए कस नहीं करे और कई बार खा लेथे और कई बार तमाशा करथे। बस लइका मन के वही हाल रहिथे। और आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।